जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मोला लेट हो गे खाना बनाए बर। हाँ, ये आलू ला फ्राई करत संगवारी हो, और ए तरफ इधर रख डरे हूँ परवल ला फ्राई करके। ये इसने हल्का फ्राई कर देथे संगवारी। हमर घर इसने जो वाला खाथे परवल, और चानी चानी बनाथे ना, वैसन वाला पसंद नहीं करे उतना, तो एला फ्राई कर देहूँ हल्का तेल में। और आलू ले दे करत हूँ ती, और करे दे फोरन वाला सब तैयार हे। तो संगवारी हो, आज ना 10 बजने वाला है, मोर खाना बनाए बर लेट हो गई है। अब मोर दादी मन नहा डरे हे या भूख मरत बेचारी मन। संगवारी हो, रोटी बेले ल धर दे रहे हूँ ना चूल्हा में ऊपर में, त बड़ देर लाग जाथे, पतला रोटी बनात रहे हूँ तो थोड़ा लेट हो जाए, थोड़ा नहीं, बने के लेट हो गई, 10 बजने वाला है। और मोर बहिनी मन ह काम में लगे हे, बेचारी मन ह वहीं रहत, संगू मंगू, समझ आथे, संगू मंगू। अउ मोर मम्मी पापा, मोर भाई ह खेत के ही। खेत हमर घर काबर के बताओ संगवारी, वही ना लकड़ी वकड़ी जो हावे ना, तो साफ सफाई करे लगथे धान बोए से पहली। हमर घर अभी तक के धान नहीं बोए संगवारी हो, आप मन बो डरे कि नहीं बोहू, तेला कमेंट करके बताहू। अभी ना मतलब बने से पानी गिरही तब बोए के कहत हे कि धान पता नहीं लाइट ओपी डालही का करही ते। अब बोही तब पता चलही संगवारी, आप मन अभी देखाहूँ हम धान बोए नहीं तब। अउ अभी तो नहीं बोहूँ, तो वही साफ सफाई वगैरह सब बचे खुचे हे, तेला लकड़ी वकड़ी लावत हे। तो खेत गे हे मोर मम्मी पापा मोर भाई, अउ हम खाना बनावत हूँ। अउ मोर बहिनी अपन देखो मोर बहिनी के चमचमाते दांत के राज दिखात आज आप मन ला। अउ ये रही खाए, ये पोछा लगात मोर बहिनी छोटे है, छोटकी है। देखिए, ये छोटकी पोछा लगा, थोड़ा टीप टीप देना संगवारी मन ला। वाह, तोला बने पोछा लगाथे कथे। अब ये लकड़ी लाके मढ़ाए संगवारी हो, टांगे लागही। ए बने पोछ, ठीक से काम कर। दो वक्त तक खाना देथन तो ना। अइसने हाथी बात करथे संगवारी हो, हमर दादी ल देखाम का, देखाम भाई, बेचारी भूख मरत हे, गोरी गोरी देखत मोला। जल्दी रांध हो कि इसे। तो चलो जल्दी जल्दी बनात हूँ सब्जी, बस बचे संगवारी हो, बाकी बन गई, चावल वावल सब बना दो। निरीक्षण करे ला आहे अधिकारी ह, खाना बनात हन तेकर। ने अधिकारी करिया करिया दिखत हे। काय अधिकारी? ए ह साग ह उतना खास नहीं लगत हे। अच्छा, निरीक्षण करे ला आहे संगवारी हो, मोर सब्जी देखे ला आहे दे, खास नहीं लगत हे कहा से। अभी बने थोड़ी हे, तो मैं खास लगे ला है। थोड़ा से मैं पानी डालूँ, पानी। पीला नहीं दिखत वो तो साग ह। ते खावे तो दिखी नो, एकदम भका। एकदम दिखाता नो ते एकदम हरामी है। तो कहा करथे देखना। हमारी उमर बहिनी आ गया निया, छुटकी हरे हमर घर के। का साग रांधत हस दीदी? काबर बताबे या? तो फक्का। जान त मत खाबे या, रांधत तेल भगते चल। काबर नहीं खाबे या? काबर खाबे या? काबर नहीं खाबो? काबर खाबे? पानी डाल डरे संगवारी हो दे। डबकही तहने आलू परवल दोनों को इसमें डालेंगे। झपा देना है। काय गो, कैसे लागथे काम करथस त बता ना। अरे मासी। ये दिया, ये तान्या। ससुराल जाबे त कैसे करबे? करथस। आई? ससुराल जाबे त कैसे करबे? त यार वासी लागत अभी नहीं त एक पोछा झाड़ू गतर में। मैं कुछ नहीं करने वाली, मैं ससुराल वसुराल नहीं जाने वाली। झुलना झुलाई नहीं तो ससुराल वाले को ना। नहीं जाना पता। तार गया भाग। पगली। संगवारी हो, हमर सब्जी बन के रेडी हो गई है। हाँ, निकालत हूँ मैं। खाना निकालत हूँ, खाना। कसा गया? नहीं देखत हूँ। टुकड़ी। टोकरी। संगवारी हो, टुकड़ी साग। इसमें दिखते हैं, हम लोग के कुकरी इसमें दिखते हैं। झोल, जोर नहीं धरा दिया। झोर बर झोर वाले चम्मच लागथे। गो रखना है, देख का, सब तो का बोलबे? दे, लेके दे देथों गो दे। देन ते जले। देख, देख, देख। संगवारी हो, देखो, ये जगह में काटत होबो अनानास, पाइनएप्पल, छोटे से बाजार ले लाय रिहिस हे, काटना थोड़ा डिफिकल्ट है, पर मैं काट लेथों संगवारी हो। अभी मैंने ना लगातार के ठन तीन चार, ये चौथा नंबर के हरे अनानास खात हों। एकर पहले दो ठो बड़े बड़े साइज के रहिस हे और अभी ये इतनी बड़ी बड़ी साइज के हे, बहुत टेस्टी लगथे। आप मन ला कैसे लगथे कमेंट करके बताओ संगवारी हो। मोला बहुत ज्यादा अच्छा लगथे, ओकर जूस तो एक नंबर लगथे संगवारी हो, खट्टा मीठा मस्त। अभी शाम के 4 बजत हे और बहुत ज्यादा बारिश होवत हे हमर गांव में। अभी 2-3 दिन के बाद अभी बारिश होवत हे, तो बहुत राहत लगत, एकदम मस्त लगत संगवारी हो। और मोर मम्मी पापा मन ह ना धान बोए बर गे हे खेत, तो पानी गिरत हे बे, एकदम गरे कर खड़े हे, तो पेड़ के छइहां वइहां होही। तो देखो एकदम कितना पानी गिरत हे संगवारी हो, एकदम एकदम ज्यादा नहीं, मूसलाधार नहीं गिरत हे, लेकिन अभी 2-3 दिन से नहीं गिरत हे ना, तेकर हिसाब से बहुत अच्छा पानी गिरत हे बे। बहुत गर्मी और धूप कर दे रहिस हे बे। तो आषाढ़ के लगे ले दे आज गिरा संगवारी हो पानी ह, अच्छा लगत हे। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के भाजी एकदम सुंदर दिखत हे, करमत्ता भाजी हरे हे, एकदम मस्त उलुहा उलुहा। आज मार्केट डे रिहिस ना, तो मार्केट से ला हेबे। मोर भाई हे गे रिहिस हे, हाथ बैठे हे दादा मोबाइल देखत। बाजार कर डरथस न रे राजकुमार, त हमन ला जान नी लागे संगवारी, मोर भाई कर डरथे। और ए हरे खट्टा भाजी, मस्त हे एहू ह। और पड़ी चेच हरे, ये सफेद वाला चेच भाजी। अउ अभी ना लाली चेच के भाजी बनत संगवारी हो, तो ओला तोड़ के पहिली भेजवा रहे। तो चलो आप मन बने रहा व्लॉग में, मैं भेल बनाहूँ अभी। संगवारी हो, देखो एदे टमाटर ला देखना कैसे दिखत हे, 50 रुपया किलो। यहाँ दे इसने टमाटर मन के 50 रुपया किलो चला संगवारी हो, तो पता नहीं के रुपया के ला हे ते। बहुत महंगा हो गई संगवारी हो सब सब्जी मन ह। और सूखा सब्जी ना, मतलब भाजी तो लाथे हमर घर हर बाजार के, और सूखा सब्जी ना भिंडी अउ कुम्हड़ा लाए हे, वो मन बहुत महंगा हे कहाथे। टमाटर तो बहुत ज्यादा महंगा हो गया। आप मन डहर कैसे रेट चलत हे कमेंट करके बताओ संगवारी हो। अभी ने सब्जी मन एकदम महंगा हो गई हे। भेल खावत हन संगवारी हो, सब झन बैठ के खावत हे, पापा, मम्मी, दादी, बाबू। तो चलो मिलबो अगले व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।